नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादीपिं सकलसित जि सपना शर्मापाखें ज्वजलपा यासें ज्याझ्वलय् लसकुस यानाच्वना। झीसं थौंनिसें न्हूगु ज्याझ्वः न्ह्याकागु जुल। झीगु जीवनय् सुख दुःख, जीवन मृत्यु वयातुं च्वनी धकाः झी सकसियां सीगु हे जुल। सुख धइगु छु, दुःख धइगु छु, थज्याःगु खँयात दुवाला स्वयेत डाक्टर योगी विकासानन्दजुं थःम्हं स्यूगु सःगु खँ कनादीत झायादी धइगु खँ कने दयाः जिपिं तसकं लसता जाः। आः ई भचा हे सितिं मछ्वसें ज्याझ्वःपाखे वने। जय जयमा। थौं जिं फाइभ गोल्डन रुल्स, न्यागू स्वर्ण सूत्र, उकी बारे व्याख्या यायेत्यनागु दु। अय् धकाः धइगु छु धाःसा, गुगुं नं समस्या छेँय् जुइमा, अफिसय् जुइमा, स्कुलय् जुइमा, समस्या वइ। व फुक्क समस्या, व फुक्क दुर्घटना अबलय् जक जुइ, गबलय् निगू पक्षया 50-50 प्रतिशत या न्यय्ब्व न्यय्ब्व ल्हाः दइ। गथे छम्ह मनू लँय् वनाच्वंगु दु, उइत गाडीं क्यय्कल धाल धाःसा, ठ्याक्क स्वयेबलय् दोष सुयु, थ्व ला क्यय्कूम्हय्सियु। तर दुग्यंक मालीगु खःसा व गुम्हं क्यलासित उयु नं 50 पर्सेन्ट दोष दु। छाय्धाःसा वं होश याये मफुत गाडीत। गाडीं हे फुक्कसितं क्यय्काः स्यायु जूसा ला सडकय् वंपिं फुक्कं सीमाःगु। उकिं छगू दुर्घटना जुइत निम्हय्सियु गल्ती दयेमाः। व निम्हय्सियु गल्ती मदय्कं दोष खनी मखु। छम्ह मचां ग्लास तछ्याइ, 50 दुम्ह, 30 दुम्ह मचां। ठ्याक्क स्वयेबलय् दोष ला उयु थें च्वं। का, ग्लास तछ्यात। तर व ग्लास, तज्याइगु ग्लास न्यानाः उयु ल्हातय् बीम्ह सु धायेबलय् मांबौ। मचायु दोष खनेदय्क, सीदय्क वं ग्लास तछ्यात। तर खनेमदय्क दोष सुयु ले धायेबलय् मांबौयु दोष। अय्जुयाः कलाभातायु दथुइ जुन ल्वापु जुइ, अथवा दाजुकिजायु दथुइ, छगू देशं मेगु देशया दथुइ, गुलि नं ल्वापु जुयाच्वनी, गुलि नं समस्या दइच्वनी, व फुक्कया ल्यूने नं 50-50 प्रतिशत, 50-50 धइगु कन्सेप्ट मथूगु कारणं जक ल्वापु जू। यदि समाजय् ल्वापु मयायेगु खःसा, संसारय् ल्वापु मयायेगु खःसा, फुक्कसियां जिं गन थाय् लाक गल्ती याना, जिगु द्वपं छु धकाः थःके न्यनेगु खः धाल धाःसा, थ्व गुलि नं ल्वापु जुयाच्वंगु खः, व ठ्याक्कै कम जुयावनी। थ्व गोल्डन रुल 1। अले गोल्डन रुल 2 धकाः धइगु छु धाःसा, यु क्यानट करेक्ट अदर्स। झीसं गबलें मेपिन्त सुधार याये फइ मखु, ट्राई न्ह्याबलें यानाच्वनीगु। मांबौनं मस्तय्त, कलानं भाःतयात, भाःतं कलाःयात, मेपिन्त ब्वःबियाच्वनी नि कि इपिं ठीक जुइमा, छ ठीक जुइमा, छं थन स्यंकल धकाः धयाच्वनी। व न्ह्याक्व धाःसां सुं नं मनूत सुनानं धाःगु खँया कारणं यानाः सुधार जुइ हे मखु। थ्व युनिभर्सल ट्रुथ। अय्जूगु कारणं यानाः गोल्डन रुल नम्बर 2 धइगु छु धाःसा, छं मेपिन्त सुधार याये फइ मखु। अय्सा ल्वःमंकी कलाःयात ब्वःबिउ, ल्वःमंकी भाःतयात ब्वःबिउ, ल्वःमंकी मस्तय्त ब्वःबिउ। छाय्धाःसा इपिं सुधार जुइ मखु छंगु कारणं यानाः। थुइकेत आः गोल्डन रुल नम्बर 3 लय् वनेमाः। तर छं सुधार सुइत याये फइ? थःत याये फइ। कर्पिन्त ला याये फइ मखुत, कर्पिन्त भिंके फइ मखुत, तर थःत ला भिंके फइ नि। You can change yourself. थःत चेन्ज याये फइ। आः गोल्डन रुल नम्बर 4 छु धाइ धाःसा, जब छं थःत चेन्ज याइ पूर्ण रूपय्, छं चेन्ज याये माःपिं नं थःथम्हं चेन्ज जुयावनी। छं छुं हे याये म्वाः, छं थःत भिंकल धाल धाःसा उपिं नं भिनावनी। छं थःत स्यंकल धाल धाःसा छलिसे जोडे जूपिं इपिं नं स्यनावनी। आः थन्थाय् तक वये धुंकाः थुयु दर्शन थुइकेमाः झीसं, थुयु विज्ञान थुइकेमाः। छाय् जिं थःत चेन्ज यात धाल धाःसा, जिं थःत हीके फत धाल धाःसा, जिं थःत सुधार याये फत धाल धाःसा, जिलिसे नाप च्वंपिं गय् जुयाः सुधार जुइ? थुयु विज्ञान छु धाःसा, झीगु न्ह्यपुइ मिरर सेल धकाः धइगु छगू जातय् कोष दु, सेल, ब्रेन सेल। मिरर धकाः धइगु न्हाय्कं जुल। न्हाय्कनय् झीसं छु खनी, थः छु खः, व हे खनी। उकिं थ्व मिरर सेलया ज्या छु जुयाच्वनी धाःसा, जिगु न्ह्यःने च्वंम्ह मनुखं छु यात, जिं मचाय्क हे जिगु न्ह्यपुं उइत नकल यानाच्वंगु दइ, सबकन्सियसली, अनकन्सियसली, चाहिए मखु, तर वं नकल यानाच्वंगु दइ। गुलि नं झीसं समाजय् विकृतित खनाच्वनी नि, अथवा बांलाःगु चिज नं खनाच्वनी, व फुक्क झीगु न्ह्यपुं अनकन्सियसली नकल याइगु इमित। अय्‌जुयाः जब जिं थःत चेन्ज याये, जितः चेन्ज जूगु खनसा तक न्ह्यःने च्वंम्ह मनू नं चेन्ज जुइमाः। गथे झी चाहिँ अफिसं या पिनं छेँय् दुहां वयेबलय्, ते छेँय् च्वंपिं, छेँय् जःपिनि ख्वाः खिउँसे च्वंच्वंगु खनी नि गबलें गबलें। खनीबलय् इमिगु ख्वाः खनसा तक झी नं ख्वाः पाउँ याउ नि। न्हाचः तले चाकुक न्हिला वइ, माकुक न्हिला वइ। छेँय् थय्‌क मनूतय् ख्वाः स्वयेबलय् थः नं चाहिँ ख्वबिलु ख्वबिलु ख्वाः जुयावनी नि। छाय् धाःसा इमिगु ख्वालं जिगु मिरर सेलयात प्रभावित याइ। अथे जि पिनं दिक्क जुयाः छेँय् दुहां वयेबलय् जिथाय् च्वंपिं छेँय् जःपिं न्हिला हर्र खर्र न्हिलाच्वंगु खन धाल धाःसा जिगु दुःख हे ल्वःमनी। ठ्याक्कै उइत जिं नकल याये धुंकी। उकिं कर्पिन्त चेन्ज यायेत थःत चेन्ज याःसा गाः। थ्व खँ थुइकेत द्वलंद्वः न्ह्यः हे जुइमाः, छपु बाखं दय्‌कातःगु दु। जिपिं मचाबलय् ब्वनागु बाखं जुल। छम्ह फः बन्जा, गुम्हेस्यां चाहिँ टोप्ली मीगु का उइज्या। एकदम टोप्ली प्वःचिनाः छगू गामं मेगु गामय् वनाच्वंबलय् दथुइ जंगल त्यानुसे च्वन, सिमा क्वय् ठ्याक्क फ्यतू भुसुक न्ह्यः वल। उइ टोप्लीया प्वः अन हे दु न्ह्यःने। न्ह्यलं चाय्‌काः ठ्याक्क स्वःबलय् छगः टोप्ली मरु। का! टोप्ली मियाः नयेमाःम्ह मनूया छगः टोप्ली मरुबलय् ला, उइत ला तसकं ग्यात व, का सुनां सु खुँ खुयायंकल धकाः। जवय् सल, खवय् सल, न्ह्यःने सल, ल्यूने सल, गनं हे खने मरु। ठ्याक्क छ्यं चाय्‌काः स्वःबलय् ला, उइ फुक्क हे टोप्ली माकःतय्‌सं पुनातःगु दु नि। टोप्ली फुक्कं माकःया छ्यनय्। छाय् धकाः धायेबलय् वं टोप्ली पुनातःगु जुल। माकःतय्‌सं नं व टोप्ली पुनाच्वं। माकःया न्ह्यपुं उइत कपी यानाच्वं। अले थय्‌क बिचाः यात का, आः माकःयात जिं अपां कय्‌कूसा ला टोप्ली ज्वनाः बिस्युं नि, ल्यूने नं बिस्युं नि, जिगु टोप्ली ला मन्त। थ्व हे मियाः नयेमाःगु जिं, छेँय् जः द्यां लाइ थौं। खुब सोचे यात वं, ओहो, छु याःसा थ्व टोप्ली जिं गथे खः अथे लित काये फइ। छगू आइडिया वल उइत। वं छु यात धाःसा ठ्याक्क दनाः माकःया न्ह्यःने, ठ्याक्क न्ह्यःने वनाः थःपिन्सं टोप्ली पुनातःगु दु नि, च्याप्प टोप्ली ज्वनाः चाहिँ प्वांग बस्वइ वं। माकःतय्‌सं नं थःगु टोप्ली स्वाट स्वाट लिकानाः चाहिँ क्वय् वांछ्वये यल। फुक्कं क्वय् टोप्ली वये धुंकाः वं फुक्कं टोप्ली मुनाः बिस्युं वन। आः थ्व बाखंया सन्देश छु धकाः धाःसा, झीगु न्ह्यपुं व माकःया न्ह्यपुं याइगु ज्या व हे। छु यात कर्पिन्सं मचाय्‌क हे नकल याइगु का व, अनकन्सियसली। थ्व एक्सपेरिमेन्ट साइन्टिस्टतय्‌सं, थ्व ला बाखं जुल। थुइत थौंकन्हय् जक, अथे 4000 दँ न्ह्यः छगू एक्सपेरिमेन्ट अमेरिकाय् छु जूगु दु धाःसा, छम्ह माकःयात पूरा छ्यनय् चाहिँ मनिटर तयाः, अले कम्प्युटर लिसे लिंक यानाबिल। कम्प्युटर लिसे लिंक याये धुंकाः उइ न्ह्यपुइ छु जुयाच्वंगु दु धकाः धइगु कम्प्युटरं चाहिँ रेकर्ड यानाच्वंगु दु। अले छम्ह मचायात आइसक्रिम नकाः व माकःया न्ह्यःने तयाबिल। माकः नं त्वले जुयाः वं आइसक्रिम नः उत्सुक जुयाः स्वयाच्वनी। स्वया ख्वालय् ला छुं खने दइ मखु, वं स्वयाच्वंगु जुल माकलं। तर कम्प्युटरं छु क्यनाच्वंगु दु धकाः धायेबलय् व आइसक्रिम नयेबलय् गु दिमाग चाहिँ एक्टिभेट जुयाच्वनी नि, दिमागया गु पार्ट, न्ह्यपुया गु चाहिँ पार्ट चाहिँ एक्टिभेट जुयाच्वनी, चले जुयाच्वनी, क्रियाशील जुयाच्वनी, व माकःया न्ह्यपुइ दुने च्वंगु व पार्ट ला एक्टिभेट जुयाच्वंगु के। वं आइसक्रिम नःम्ह मचा स्वयाच्वंगु वं, ख्वालय् माकःया ख्वालय् ला यक्व चिज खने दइ मखुत, तर उइ न्ह्यपुं नं आइसक्रिम नइच्वंगु। Can you imagine it? अय् धइगु छु धकाः धायेबलय् झीगु न्ह्यपुइ च्वंगु थ्व मिरर सेलं न्ह्याबलें झीगु न्ह्यःने छु जुयाच्वंगु दु, वइत कपी याये याइ का वं। व झीसं चाइ नं मखु, सी नं मखु, अझ लजिक याःसा, हे, जिं नं अथे याइ ला धाइ। झीगु अहंकारं ला, इगों ला बी मखु व। तर झीगु इगो बाहेक सबकन्सियस धइगु थयागु चिज व सी हे मखु, तर उकी घटना घटे जुयाच्वनी। आः पासा छम्ह दु, चुरोट मत्वनीम्ह। जि चुरोट त्वनीम्ह, व चुरोट मत्वनीम्ह। ताःहाकः पासा जुइ मखु का थुपिं। कि निम्हस्यां चुरोट त्वःती, कि निम्हस्यां त्वनी। अय्‌लाः नं अथे। छम्ह पासा साह्रै मिले जूम्ह दु, वं अय्‌लाः खुब त्वनी, जिं मत्वना धइगु जुइ हे मखु। निन्हु जुइ, तर ताःहाकः वलिसे ज्या यानाच्वनेमाल, ताःहाकः वलिसे उखेथुखे वनाच्वनेमाल, ज्या कयाच्वनेमाल कि वं छु यात जिं व याइ, कि जिं छु यात वं व याइ। निगू मध्ये छगू। तर मोर चान्स छु जुइ धकाः धायेबलय् नेगेटिभ खँयात चाहिँ कपी याये। More chances. अय्‌जुयाः वं अय्‌लाः त्वंसा बिस्तारं जिं नं त्वनी, वं चुरोट त्वंसा बिस्तारं जिं नं त्वनी, अथवा मेगु चान्स नं दु, जिं त्वःतागु कारणं वं नं त्वःती। उकिं संसारयात चेन्ज यायेगु खःसा, छुं नं चिजयात, कलाःयात, भाःतयात, मचायात, झी परिवारयात चेन्ज यायेगु अथवा पासापिन्त चेन्ज यायेगु खःसा दकलय् न्हापां थः चेन्ज जुइमाः। Let's change ourselves to change the world. संसारयात चेन्ज यायेगु खःसा थःयात चेन्ज यायेमाः। अले छगू क्लोज छु दु धकाः धाःसा, गुगुं गुगुं केसय् जि न्ह्याक्व हे चेन्ज जूसां, जि न्ह्याक्व हे स्वभाव बदले याःसां चेन्ज मजुइपिं मनूत नं दइ यः का। व फुक्कसितं लागू मजुइ यः का व। अपवाद दइ नं दइ नि। अज्याःगु खँय् छगू सूत्र छु दु, अज्याःगुयात एक्सेप्ट याये सय्‌केमाः, इग्नोर याये सय्‌केमाः अथवा एक्सेप्ट याये सय्‌केमाः। गथे आः जिमि अबुं अय्‌लाः त्वनाच्वंगु जि मबूबलय्, अले जिं चाहिँ जिमि अबुयात न्ह्याक्व सम्झे याःसां व ला चेन्ज जुइ मखु। जिं अय्‌लाः मत्वंसां चेन्ज जुइ मखु, त्वंसा ला जुइ हे मखुत, मत्वंसां चेन्ज जुइ मखु। छाय् धकाः धायेबलय् जि बुइ न्ह्यः हे वं त्वनाच्वंगु। अज्याःगु केसय् जि चेन्ज जुल कि जिमि अबु चेन्ज जुइ, जिमि कलाः चेन्ज जुइ धकाः धायेगु मजुइ यः का, अज्याःगु चेन्ज। अज्याःगु केस नं वइ। अज्याःगु केस वःसा छु यायेगु धकाः धायेबलय् वयात एक्सेप्ट यायेगु, स्वीकार यायेगु। आः थन स्वीकारया खँ ल्हानाच्वनेबलय् छगू झीसं छु थुइकेमाः धायेबलय् लाइफया दकलय् तःधंगु पावर धकाः धायेगु स्वीकार का। दकलय् तःधंगु पावरत मध्ये छगू acceptance is a power in itself. गुगु चिज जिं चेन्ज याये फु, उइत न्ह्यःने वनाः चेन्ज यायेमाः, व प्रयास हे यायेमाः। अले चेन्ज याये मफुगु चिजतय्‌त जिं स्वीकार यायेमाः। यदि जिं स्वीकार मयात कि जि पतन जुइ, जितः कमजोर याइ। गथे जिगु न्ह्यःने तःग्वःगु ल्वहं छगू दु। फुसा ला उइत जिं घ्वाना छ्वये वये खः। मफुसा चाहिँ उइ द्यने च्वनाः छु छु ज्या यायेमाः, यायेमाल जिं, उइत स्वीकार यायेमाल। उइत स्वीकार मयात कि जि टेन्सनय् च्वनाच्वनी, टेन्सनय् च्वन कि जिं ज्या याये फइ मखु, जि कमजोर जुइ। उकिं थ्व एक्सेप्टेन्स धइगु सिक्क तःधंगु पावर, अहंकारं एक्सेप्ट याके बी मखु हानं। इगों ला, थ्व गन जिं एक्सेप्टेन्स च्वनी धइथें च्वनी, तर व एक्सेप्ट मयात धाल धाःसा झी कमजोर जुयावनी। ओके, हाकनं छकः झीसं थुइत बिचाः याये कि झीसं थौं तक ल्वापु, ख्यापु, गु जुयाच्वंगु दु नि समाजय्, मनूया दथुइ, देशया दथुइ, जातिया दथुइ, भाषाया दथुइ, फुक्कलिसे छगू वैमनस्यता दइच्वनी नि समाजय्। व दुगु कारण झीसं छु मथुल धाःसा, व फुक्क समस्या मेपिन्सं हइ मखु। इमिसं समस्या हःसां 50% जिगु हे खः भाग धकाः थुल धाल धाःसा कि इमिसं हःगु समस्यायात जिं मकाये माल। उदाहरण, जितः कप छकः दः बियादिसँ धकाः जिं सुयातं धाल धाःसा वं ला दः ब्यू वइ। जिं मकाःसा छु याये? जबरजस्ती वं थन त्वःता थकी। फुट्ट जिं वांछ्वये ज्यू नि। उकिं सुनानं ब्यूगु समस्या धइगु छिं कायेगु कि मकायेगु थ्व कप थें का दु नि। काःसां ज्यू, मकाःसां ज्यू। यदि छितः चाहिँ जितः जिमि कलालं दुःख बिल, जिमि भाःतं दुःख बिल, जिमि काय्‌नं अथवा जिमि पासां दुःख बिल धकाः धाइ नि झीसं, थ्वं थथे यात, अथे यात, अथे यानाः दुःख बिल। वं ला दुःख ब्यूगु खः, कायेगु ज्या छिं यानादीगु खः नि। छाय् कयागु छिं? बीम्हस्यां ला बिल बिल। काइम्हस्यां छाय् काःगु थें? राइट? दुःख मकाये ज्यूगु का दु नि। दुःख मकायेगु धइगु हे इग्नोर धाइ नि। वं द ब्वःबियाच्वन, मकाये ज्यूगु का जिं। मतलब वं ब्वःब्यूया द थाकु ला कि वं ब्वःबिल धकाः जिं बिचाः यानाः थाकु? जिं ला बिचाः याइ। जिं बिचाः मयाःगु खःसा वं ब्वःब्यू धइगु ला प्याखनय् ब्वःब्यू थें ब्वःबियाच्वन, जिं ला काइ मखु नि वइत। राइट? ओके, वं ब्वःबिं तुं जितः चित्त दुःख हे जुइ मखु। वं ब्वःबी धुंकाः जिं बिचाः यानाच्वनी का। जिगु एक्टिभ थट याइ नि, थ्वं द ब्वःब्यू ला, व सु धकाः द ब्वःब्यूम्ह पति। वं द म्हं हे मस्यू नि। थ्व गुलि गुलि जिगु बिचाः वइ, उलि उलि द तं वइ। आः वं ब्वःबियाच्वन। छगू हे बिचाः मयाना जिं उकिया बारे, का छु जुइ आः धायेबलय् उइ ब्वः जिथाय् थ्यनी हे मखुत, उइ ब्वः उइथाय् तुं। उकिं कर्पिसं बीवं कायेमाः धइगु मरु। गथे जिं धइ नि, थ्व ख्वलुचा जितः बीवं कायेमाः धइगु दु ला, जिं फुट्ट वांछ्वये ज्यू नि। अथे सुनानं द ब्वःबिल, जिं उइत रियाक्ट मयात। रेस्पोन्ड व रियाक्ट धइगु इंग्लिशय् निगू शब्द दु। हला? रियाक्ट धकाः धइगु द ब्वःबी साथै जिं नं ब्वःबिया छ्वयेगु। छाय् धकाः धायेबलय् द तं वइ, छाय् धकाः धायेबलय् जिं बिचाः याइ, द ब्वःब्यू ला वं धकाः। रेस्पोन्ड धइगु वं द ब्वःबिल, भतिचा सोचे याना, उइ ब्वः जिं काये मखु, थ्व रेस्पोन्ड जुल का। ओके, झी रेस्पोन्सिभ जुइमाः, रियाक्टिभ जुइ मज्यू। फुक्कं स्यंकीगु छु धकाः धायेबलय् रियाक्टिभ जुया छ्वइगु झी। सुनानं ब्वःबिल कि ब्वःबिया छ्वइगु। हानं सुनानं माया यात कि खुब माया यायेमाः झी। ओहो, छ बिना म्वाये फइ मखु। व नं धोखा जुइ फु नि। अन नं जिं रेस्पोन्ड जक यायेमाः, वं माया यानाच्वनीबलय् नं, वं माया कायेगु कि मकायेगु धकाः न्हापां जिं बिचाः यानाच्वनेमाः अन। छाय् धकाः धायेबलय् वं द जालय् जक क्यंकेत सः ला। गथे न्याइत दकलय् अप्वः माया याइपिं ला चाहिँ माझित हे जुइ। छाय् माया याः धायेबलय् व हे मियाः नयेमाः। उकिं जितः माया याइपिन्सं नं 10 मिटर जक माया यानाच्वंगु खः ला? व नं जुइ फु नि। झीसं ला सुनानं चाहिँ छ बांलाः, छ भिं, छ ला गजब धाल कि न्हाय्‌सं सासः अप्वः ल्हाये दु नि। न्हाय्‌प्वाः ततःप्वाः जुयावनी। ए, खः ला धकाः मखु धाइ नि। अले छ थ्वाथःम्ह, छं थथे स्यंकल, अथे स्यंकल धाल कि मचाय्‌क हे न्हाय्‌सं सासः ल्हाये वये कम लानि कि सासः ल्हाये थाकु वइ दु नि। व सासः काइ मखु दु नि। टाइट जुयावनी। अले ओहो, छ ला गजबम्ह धाल कि फुरंग जुयाः सासः हे अप्वः काइ। हो, थ्व चाहिँ थ्व रियाक्सन का दु नि। जुइमाःगु चाहिँ रियाक्सन मखु, रियाक्टिभ जुइ मखु कि, रेस्पोन्सिभ जुइमाःगु। वं धयाच्वंगु खँ गुलि तक काये ज्यू, बांलाःगु खँ नं काये मजिल, बांमलाःगु खँ नं वांछ्वये मजिल। बांलाःगु खँ नं काये मजिल, बांमलाःगु खँ नं वांछ्वये मजिल। थ्व खँ जिं ठ्याक्क थू जूसा, का थुलि खँ जिं कायेगु, थुलि खँ मकायेगु धकाः धयागु जूसा, उयु मोहलय्, उयु एट्याचमेन्टय् जि ला फसे जुइ मखु। मखुसा ला जिं सुरुइ छं बारे ला जिं थथे बिचाः हे मयानागु, छ ला तसकं भिंम्ह धकाः च्वनागु, छं ला तसकं गजब गजब खँ ल्हाःगु, थौं द छं थथे यायेगु ला धाइ नि। छाय् धकाः धायेबलय् छिं चाहिँ अन थाय् लाक रियाक्ट यानादिल का, रेस्पोन्ड यानामदिल। अले रेस्पोन्ड यानादिउ जूसा, ठीक हे जू, आः थ्व मनू गबलय् तक थ्व खँ ल्हाइगु खः, कन्हय् वं चाहिँ छु याइगु खः, मनू धइम्ह ला चेन्जेबल धकाः जिं थुइका च्वंसा, वं न्ह्याक्व हे फुरंग यायेगु खँ ल्हाःसां जिं एक्सट्रिमली जि ह्याप्पी जुयाच्वने मज्यू। एट्याचमेन्ट धाइ नि। व जुइसातकं छु जुइ, वं जितः व मदय्‌क मगाः न्वनी जुइ नि, बिस्तार बिस्तारं। वं अथे यायेमाः धइगु आग्रह दइ। म्हिगः छं छु व्यवहार यात, व हे यायेमाः। का छम्हय्‌सित छिं चाहिँ थौं, का बाउ च्या त्वँ धकाः 50 रुपियाँ बियादिसँ। व मनूयात कन्हय् नापलायेसातकं व हे आशा यानाच्वनी वं नि। थ्व दाइ वल, थ्वं चाहिँ जितः 50 रुपियाँ दां ला बी जुइ। राइट। अले कन्हय् मबिल कि चाहिँ उइ मनय् छु वनी धकाः धायेबलय्, छि मबीम्ह जुल का उइ लागि। आः म्हिगः जितः चाहिँ 50 रुपियाँ दां बिया, अथें झंगः लात का, थौं नं बी धकाः च्वनागु धकाः। अय्‌नं बिचाः यायेत बेर मदु मनूत। अय्‌जूगु कारणं यानाः झीसं थुइकेमाःगु हे छु धाःसा, थ्व मनुखं जितः ब्वःबिल, थ्व मनुखं जितः धोखा बिल, थ्वं जितः ज्या स्यंका बिल धकाः धयाच्वनीबलय् स्यंकू ला इमिसं खः 50%। तर उकी ज्यू भूमिका दु। गोल्डन रुल नम्बर 1 वया। 50% वं द स्यंका बिल, 50% उइत स्यंकेत भूमिका जिं दय्‌का बिया। राइट? उकिं न्ह्यागु गल्ती जूसां, न्ह्यागु हे ल्वापु जूसां, न्ह्यागु हे कुरा खँ स्यंसां, अन थाय् लाक जिगु नं गल्ती दु धकाः धयागु माले माल। छुं खँ गडबड जुल स्यन कि जिं अन थाय् लाक गल्ती याना। वं याःगु ला सिये दत। वं ला द ब्वःबी वये धुंकल, व ला जिलिसे ल्वाः वये धुंकल, वं ला तोडफोड याये धुंकल, उइ गल्ती ला खने दत का। तर जिगु नं दु का अन थाय् लाक दु नि। वं तोडफोड याकेगु जिं छु भूमिका म्हितागु दु? मखुसा ला जितः वं थ्व च्यालेन्ज मयायेमाःगु, छाय् यात वं धायेबलय् जिं उइत थाय् बिया, स्पेस बिया। ओके, त फर्स्ट रुल छु, न्ह्यागु गल्ती याःसां याइम्हय्‌सिगु न्ह्यःने खने दइच्वनी, मयाइम्हय्‌सिगु ल्यूने दइच्वनी, उइत करेक्सन याये नम्बर 1। नम्बर 2 छु ले, जिं मेपिन्त करेक्ट याये फइ मखु, सिरल का। आः जिं जिमि काय्‌यात ब्वँ, ब्वँ धयां, ज्यू बा, हजुरं छिं धयादीगुलिं जिं ब्वनी धकाः, ब्वनी ला वं, गन ब्वनी धकाः। छाय् धाःसा जि मब्वँ धाःबलय् नं जिं मब्वनानि। व ला जिं ल्वःमंके धुन। छगू चाहिँ जोक थन थाय् लाक लुमंसे वल द। बौम्हय्‌सिनं काय्‌म्हय्‌सित, "बाबु, छ गन वना वइ?" "जि ब्वना वइ, ब्वना वइ, नोटय् दनि, जि कलेजं वइ।" "भत्! छ ब्वना वःगु मखु, छ ल्यासे ज्वनाः चाहिँ चाःहिउ जू।" "मखु बा, मखु बा, स्व ले नोट दु, नोट स्व, कलेजय् दनि।" खँ ला जिं जर्मनं चाहिँ, जर्मनी थ्व रोबोट हयु। मखु खँ ल्हाइम्हय्‌सित थ्वं झ्याम्म दाये यः। का छं खः ला कि खँ ल्हानागु कि मखु ल्हानागु? मखु, जिं खः हे खँ ल्हानागु खः। का वा, रोबोटया न्ह्यःने वा। का, का, का। का न्ह्यःने वः, रोबोटं झ्याम्म दाइ बिल। छाय् धाःसा वं मखु खँ ल्हाःगु। मूर्ख, जिं धया धइ नि छं, ल्यासे ल्यासे चाःहिउ जू, ब्वनेगु टाइमय् ल्यासे ज्वनाः डेटिङ याः जुयाः मखु ला छ। हे मूर्ख, छंगु जमानाय् ला जिमिसं थ्व गल्ती मयाना धाय्‌सातक रोबोटं उइत नं नकाबिल। बौम्हय्‌सित। अले मामं इति इति न्हिला, आः छिगु हे काय् ला खः नि धाल, मांम्हय्‌सित नकाबिल। थन सुनां सुइत ध्वं मलाः धइगु हे मरु नि। न्ह्याम्हस्यां नं न्ह्याम्हसितं ध्वं लानाः म्वानाच्वंगु समाज खः झीगु। अय्‌जुयाः कर्पिंपाखें आशा याये मज्यू। हानं मेगु छगू जोक लुमना वल। निम्ह मिसा मिजं सिक्क प्रेम जुल, ओहो, अमर प्रेम का इमिगु। तर मांबौनं इमित ब्याहा यायेत स्वीकृति मब्यू। मबीसातकं मिसा मिजं निम्ह ल्यासे ल्याय्म्ह छु धाल, का झी थ्व संसारय् च्वने मजिल धकाः धइगु खँ वल। छाय् धाःसा झीत ब्याहा याके मबिल। छु याये धाःबलय् झी निम्हं सी यू। का धकाः चाहिँ पहाडय् वन, पहाडय् चाहिँ च्वकाय् वन। का झी निम्हं चाहिँ 1, 2, 3 धाये, निम्हं चाहिँ तिनि याः सी धाल। एक, दुई, तीन, छि नसि स्व धाःसा तुं तिनि ला न्हुल, तर मिजंम्ह तिनि लाकल, मिसाम्ह चाहिँ स्वात्तय् लिहां वइबिल। का स्वयादिसँ। हला, सुनां सुइत झंगः लाइ धइगु धाये फु ला थ्व समाजय्? मिजंम्ह स्वात्त तिनि वन, मिसाम्ह चाहिँ स्वात्तय् फर्के जुल, धोका बिल मिजंयात। अले मिसां का व आः गन बज्रय् जुयाः सित जुइ धकाः ठ्याक्क स्वःबलय् कन बज्रय् जुयाः सी, वइ ला प्यारासुट ज्वनाः तिनि न्हू जुयाच्वन का व दुने। थ्व का झी मनच्वनागु समाज। फुक्कसियां फुक्कसिनं झंगः लानाच्वंगु दु। अले इमित छिं चेन्ज याये फइ मखु। छाय् धाःसा वं नं द झंगः लाइ मसीक, जिं नं वइत झंगः लानाच्वने मसीक। Okay, you cannot change others, but you can change yourself. छिं थःत चेन्ज याये फु नि, चुरोट त्वनीम्हसित मत्वने फु। खला, विभिन्न यानाः थःत, थःगु चरित्रयात बल्लाके ज्यू। व चेन्ज याये साथं, थःत सुधार याये साथं, अले प्रब्लम चाहिँ अथें सल्भ जुइ। न्हाचः उदाहरण जिं छितः कना नि, मांबौनं ग्लास बिल नि तछ्यायेगु। व तज्याःगु ग्लास ब्यूम्ह ला मांबौ नि। यदि व मांबौनं, ओहो, जिं मचायात चेन्ज याये फइ मखु, छाय् धाःसा हानं मेगु ग्लास बिल कि व नं तछ्याइ, व ला चिर्गःम्ह, वं ला सम्हाले याये फइ मखु। तर जिं जितः चेन्ज याये फःसा जिगु गल्ती छु? तज्याःगु ग्लास ब्यू मांबौनं का। आवंलि चाहिँ स्टिलया ग्लास ब्यू, तज्याःगु बी मज्यू, प्लास्टिकया ब्यू, तज्याःगु बी मखु धकाः जिं जितः चेन्ज यात धाल धाःसा मचां चाहिँ ग्लास तछ्याये फइ ला? फइ मखुत। छाय् धाःसा जिं जितः चेन्ज याये साथं व चेन्ज जुल, स्वयादिसँ। मुख्य खँ थःगु दोष चाहिँ खंके माल। जिगु गन थाय् लाक दोष दु, व दोषयात जिं सुधार याये माल। जिं सुधार याये साथं न्ह्यःने च्वंम्हस्यां सुधार यायेत ला बाध्य जुइ कि वं त्वःता वने माल द, कि व सुधार यायेत बाध्य जुइ। अले गुंगुं केसय् यदि थथे मजुल धाल धाःसा, अज्याःगु खँयात जिं स्वीकार यायेमाः। संसारय् अज्याःगु नं चिजत यक्व दु, गु जि चेन्ज जुयां, जि बदले जुयां, व बदले मजुइ फु। ज्याझ्वः स्वयादीपिं छिकपिं सकलसित आपालं आपाः सुभाय् दु। थौंया दिं भिं जुइमा धइगु मनंतुसे जि नं बाये। सुभाय्।